भैया गायक हम पिंटू चौहान रोज सबके नमस्कार करतनी। रोज सब देखते बन जा मधु जी के लेके कितना गंदा वीडियो जौन वायरल भइल बा। ई जौन की ना चाही होतना स्टार हो के ऐसा काम करते तो रोज सब बताई जा कि भोजपुरी के करियर कितना नीचा हो रहा बा। जौन की एकरा के हमनी के दूर करे के बा। रोज सबसे यह विनती बा कि ऐसा हमनी के समाज में ना होखे। यही के लेके हमनी के अपना से गीत लिख के गईनी ही जा और डीजे HK राज ऑफिशियल चैनल से एक गीत के रिलीज करतनी जा हमनी के। और सब एक गीत के सुनी जा। यह विनती बा कि हमनी के ए चैनल के लाइक सब्सक्राइब ए चैनल के रोज सब सब्सक्राइब करी जा, शेयर करी जा, अपना दोस्त मित्र के साथ जितने आगे प्रमोट करी जा। एक गीत के रोज सबसे यह विनती बा।